नेटवर्क के कमी ले जूझत वन विभाग कोरबा अब जंगल के भीतरी इलाका म टावर लगाए जावत हे। उहें, वन कर्मी ला अब वायरलेस हैंडसेट भी दिए जाही, ताकि आपात स्थिति म अधिकारी तक जानकारी तत्काल पहुंच सकय। दरअसल, कोरबा वन मंडल के छह रेंज म ले पांच रेंज बालको, लेमरू, पसरखेत, कुदमुरा अउ करतला पूरी तरह ले वनांचल क्षेत्र हे। इहां कई ठन अइसे इलाका हे, जिहां नेटवर्क नइ हे। नेटवर्क नइ होए ले वन कर्मी ला सबसे ज्यादा परेशानी होथे, काबर के हाथी प्रभावित क्षेत्र होए के वजह ले पल-पल के जानकारी उमन अपन अधिकारी तक नइ पहुंचा पात रहिस। जब तक बीट गार्ड जंगल ले निकल के नेटवर्क म आतिस अउ फोन म जानकारी देतिस, तब तक हाथी मन के लोकेशन ह बदल जतिस। अइसे म हाथी दूसर गांव तक पहुंच जाथे अउ वन विभाग के पास जानकारी नइ होवय। एही कारण ले हाथी ल गांव के सीमा ले घुसे ले पहिली ही खदेड़े म काफी देर हो जाथे। एही परेशानी ल देखत हुए वन विभाग ह निर्णय लिस कि अइसे वनांचल क्षेत्र म अब वायरलेस सिस्टम बर टावर लगाए जाए। कुल चार जगह टावर लगाए जाही। एही तरह 42 वायरलेस हैंडसेट के खरीदी भी होही, ताकि वन कर्मी जंगल म होए वाला हर गतिविधि के जानकारी समय म दे सकय। वनांचल क्षेत्र के बीट कार्यालय अउ हाथी मित्र दल के पास घलोक मोबाइल सेट रही। कुल 17 नग मोबाइल सेट के खरीदी होही। वायरलेस हैंडसेट, वॉकी टॉकी के साथ एखर भी जरूरत पड़ही। कई बार हाथी के झुंड एक ही रेंज के कई गांव म उत्पात मचाथे। अइसे समय म रेस्क्यू करत समय अक्सर नीचे स्तर के कर्मचारी बीट गार्ड तक सूचना तक नइ मिल पाए। एकर पहिली गजराज परियोजना के तहत विभाग ह कुल 22 लाख के प्रस्ताव बनाए रहिस अउ एमा काम शुरू होना रहिस, जेकर बर विभाग तैयारी म जुट गए हे। टावर लगाए बर जगह चिन्हित करे जावत हे। जहाँ जहाँ अंदरी क्षेत्र है जंगल के अंदर, जैसे हमारे पास कोई कनेक्टिविटी रहती नहीं है, उस जगह के लिए हम वायरलेस के प्रोत्साहित करेंगे, हैंडसेट के प्रोत्साहित करेंगे, फील्ड स्टेशन का प्रोत्साहित करेंगे। और इससे हमको जो है पूरे एरिया में जहाँ हाथी का लोकेशन मिलेगा, ट्रैकिंग में और दूसरे से कनेक्ट होने में हमको सुविधा होगी। और जहाँ भी इस टाइप की सुविधा होगी, गाँव वालों को हम तत्काल में सूचना दे सकते हैं हाथियों के लोकेशन, मूवमेंट के बारे में। इससे गाँव वालों को जो है अलर्ट करने में हमको बहुत सहायता मिलेगी। और जहाँ पे सुविधा नहीं थी, वहाँ पे गाँव वालों की सूचना, गाँव वालों का जो सूचना है, उसी आधार पर हम लोग चलते थे। और जहाँ मोबाइल की सुविधा वहाँ पर करते थे। और वॉकी टॉकी आने से क्या, हमको पूरी सुविधा, पूरा एरिया कवर हो जाएगा। और हमको जो है हाथियों को लोकेशन में ट्रैकिंग करने में बहुत ही आसानी हो जाएगी। जनहानि में और जो खेतों का नुकसान होता है, उसमें कितना कमी आ पाएगा सर? इसमें गाँव लोग तत्काल सूचना मिल जाएगी। जी। गाँव को हम वालों को अलर्ट करने में हमको जो है, तत्काल वहाँ पर हम जाकर अलर्ट कर सकते हैं, हमारे स्टाफ भी कर सकते हैं, तो गाँव वाले तत्काल अलर्ट हो जाएंगे और काफ़ी उसमें हद तक कंट्रोल हो जाएगा। जनहानि और जन घायल जो है, इस संख्या में काफ़ी कंट्रोल हो जाएगा।